अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, अॼु असां अलिफ बे जा मद वारा आवाज़ पढ़ंदासीं। शुरू कयूं था। अलिफ मद आ, बे अलिफ बा, बे अलिफ बा, भे अलिफ भा, ते अलिफ ता, थे अलिफ था, ते अलिफ टा, थे अलिफ ठा, से अलिफ सा, पे अलिफ पा, जीम अलिफ जा, ये अलिफ जा, झे अलिफ झा, nye अलिफ न्या, चे अलिफ चा, छे अलिफ छा, हाय अलिफ हा, खाय अलिफ खा, दाल अलिफ दा, धाल अलिफ धा, डे अलिफ डा, दे अलिफ डा, ढे अलिफ ढा, जाल अलिफ जा, रे अलिफ रा, रे अलिफ ड़ा, जे अलिफ जा, सीन अलिफ सा, शीन अलिफ शा, स्वाद अलिफ सा, जो अलिफ जा, तो अलिफ ता, जो अलिफ जा, ऐन अलिफ आ, गैन अलिफ गा, फे अलिफ फा, फे अलिफ फा, काफ अलिफ का, काफ अलिफ का, खे अलिफ खा, गाफ अलिफ गा, गे अलिफ गा, घे अलिफ घा, ङे अलिफ गा, लाम अलिफ ला, मीम अलिफ मा, नून अलिफ ना, अणे अलिफ अणा, वा अलिफ वा, हे अलिफ हा, हमज़ा अलिफ आ, ये अलिफ या। जेकॾहिं फ्रेंड्स तव्हांखे वीडियो पसंदि आई त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं पंहिंजे दोस्तनि सां शेयर कंदा।